संगवारी, असने बनत बनत, मतलब पूरा बनत बनत आहे दे, अउ दी डिजाइन में बनही ए दे, मतलब ए दे सेम असनेच हे दे। अउ दे मतलब छत्तीसगढ़ी में किचन खोली कहिथे, एकदम रंधनी खोली, किचन खोली एकेच हे। अउ एहू दरवाजा हे ना, ओ पार जाए के, हाँ, इसमें लाइट लगे पूरा। अउ ये देखत ह पूरा झक्कास दिखत हे दे, देख सकत ह। एमा 55 इंच के टीवी लगही जबड़, एमा सिंगार हे लगही, मतलब लेडीज मन के आईना सिंगार वाला। अउ नीचे में कपाट लगे लगे हे, हाँ दे, ए दे नीचे में कपाट लगे लगे, देख सकत ह। ए दे हुच में लगे हे, ए दे सामान वामान हे, अभी इलेक्ट्रीशियन के काम चलत तेकर। एहू में पूरा फॉल्स सीलिंग में लाइट लगे लगे हे ना, ये थोड़ा पावर के वजह से चालू नहीं होते कहत हे, चालू नहीं होते पावर के वजह से। हाँ, ए देख, ए दे, अब बता रहे हैं तुमला, वो डिजाइन वाला ला सेम ए दे लगे हे। ए देख सकत हा, कैसे दिखत हवय। ए दे, ए पूरा मा हे लगही 55 इंच के टीवी जबर जनी, अउ एमा फ्रेम लगही वो वाला मा, मतलब फोटो वोटो रखे के कोई आदमी के। अब दे घर मा चलावा, सूते वाला घर मा। ए देख सकत हे दे बेडरूम में, दो हाँ, मतलब पैसा कौड़ी धरे के तुम्हार तिजोरी खोल तो दादू रे। ए, हाथ मत लगा। हाँ, ए दे, देख, ए दे। अ दे हे दे तुम्हार बाथरूम में। एहुच में उसने फुहारा लगे वहाँ दे। देला बंद करके खुखे नहात रहा, कोई दिक्कत नहीं है। ए दे, ए दे। देख सकत हे ए दे। कई तबाही बनेगा, जबरदस्त। कस्टमर बिल्ला कहिथे एला, देख सकत हा। इहू म पूरा फॉल्स सीलिंग होय, तीरे तीर में लाइट लगी हे कर। अब यो काम के तैयारी होत हवय। अउ अब यह घर के सामने इवर सागौन के दरवाजा लगे। ए बालकनी, मतलब गाड़ी वाड़ी रखे के दे, देख सकत हा दे पूरा। अब यहू मन म काम चलत ना अभी, तेकरो जैसे ओती घुचन गा। मस्त बने हे, सेम ई नक्शा से बनही। ए देख सकत हे दे, ए नक्शा के डिजाइन ए जगह हे दे। ए देख सकत हे दे, मस्त बने हे। देख, एकदम बैठबे संगवारी हो, पैसा लेकिन छुटा जी, कछु कहत मन ह। हाँ, चबक के सुत दे। अउ दे, मतलब, छत्तीसगढ़ी में किचन खोली कहिथे, एकदम रंधनी खोली, किचन खोली एकेच हे। अउ एहू दरवाजा हे ना, ओ पार जाए के। हाँ, इसमें लाइट लगे पूरा। अउ ये देखत ह, पूरा झक्कास दिखत हे दे, देख सकत ह। एमा 55 इंच के टीवी लगही जबड़, एमा सिंगार हे लगही, मतलब लेडीज मन के आईना सिंगार वाला, अउ नीचे म कपाट लगे लगे हे, हाँ दे, ए दे नीचे म कपाट लगे लगे हे, देख सकत ह। ए दे हुच म लगे हे, ए दे सामान वामान हे, अभी इलेक्ट्रीशियन के काम चलत तेकर। एहू म पूरा फॉल्स सीलिंग म लाइट लगे लगे हे ना, ये थोड़ा पावर के वजह से चालू नहीं होते कहत हे, चालू नहीं होते पावर के वजह से। हाँ, ए देख, ए दे, अब बता रहे हैं तुमला वो डिजाइन वाला ला। रंधनी खोली में आपका स्वागत है, कोठा खोली में। 1 करोड़ 20 लाख के घर हे संगवारी हो, जेन मन ला लेना होही, नीचे हमर कॉन्टैक्ट नंबर लिखा हे, हमन ह मालिक जगह बात करवा देबो। हमन इहाँ काम करथन, अदर कचर में वीडियो बना दे हन, हंगरी मुतरी खोली कहिके। तो चला, जय जोहार, जय छत्तीसगढ़। रंधनी खोली में आपका स्वागत है, कोठा खोली में।